बोले विष्णु भगवान की जय। तो लो भक्तों, अरे। सत्यवादी हरिश्चंद्र राजा और तारामती री बात। बात। आ कथा सुणो प्रेम थी। सुणाओ भाई। आई बातां सुण रावळा बीच राज रे, आई बातां सुण रावळी बीच। अरे भले। आए जमो जगाया बिलोचन द्वार भाई, भाई जमो जगायो बिलोचन द्वार। आए संत तेराया जमला रे वो मास भाई रे, साधु तेराया जमला रे ओ मास। ओ जी। आया भाई कमिलाया संत रे वो द्वार, बोलो भाई के दिलाया संत रे द्वार। ओ जी। ए सुणो सांभळो रे हरिचंद री ओ बात मोरे, सुणो सांभळो सत्य री बात। ओ जी। आया करोड़ पाप तो काया रो झरे, बोलो करोड़ पाप तो केरली रो झरे। बोले विष्णु भगवान की जय। तो संतों रे वायक मेलिया है। द्वारे। गाम गाम रा संत पधारिया। पधारिया भाई। हरियो देवासी। अरे। राईको आवे, टावड़ी हाथे लावे। लावे भाई। ले भाई, सत्संग री सेवा तो हरियो करे। करे। कोई काम बळे रो वो जो प्रसाद बारे बणे रियो है। बणे भाई। हीरा लापसिया। ए, टोप भरियोड़ा भाई। उणरो ध्यान राखणो है। अरे भाई। आ टावड़ी। अरे भाई। सूती जगह करावरा माथे पोराई। पोराई। जमोट हाट जमियो। अरे भाई। भगवान रे द्वार खबर लागी रे, यारा भजन वे कटे। ए, जागरण रो फरको। हम देखो। अरे भाई। भगवान रे द्वार खबर लागे। लागे भाई। भगवान रे आपणी दासी ने रवाने करे। अरे सा। और दासी कह रो वेश करने आवे देखो। आवे सा आवे। आए दासी करिया कवली रो बेस मरे, दासी करियो गिरजारो बेस। हे जी। अरे मुंडे लियो बासगियो रे नाग बोलो, मुंडे लियो कालिंदर ना। हे जी। ए नाग नोकियो करावरे माथ बोलो, ओ नाग नोकियो दापी रे मां। ओ जी। अरे, अरे। आ टवड़ी परगी करावरे माथे बोल रे, टवड़ी परगी करावरे मां। ओ सांभळो सतियां री बात। आय करोड़ पाप तो कीधो रा धड़ो बीरा, करोड़ पाप तो काया रा जरे। ए जी। बोले विष्णु भगवान की जय हो। तो हमें अरे भाई। आज स्वर्गपुरी हूँ बैकुंठ थी उतरे। उतरे भाई। दासी करियो है हवली रो बेस। बेस। मूंडे लियो बासगियो नाग। नाग। भमती भमती सत्संग रे माथे आवतो वो नाग गुलाबसी रे मांय पड़ गयो। पड़ गयो। तवड़ी देख्यो, मैं कुत्ती री जात हूँ। अरे भाई। मने देखी जने तो कमो कम आ लाभी कोई खावेला नहीं। ए प्रसाद जीमे गला कोनी। तवड़ी पड़ी करावा मां। अरे, अरे। आ दासी के हरि दे ओळबो, वाई पड़गी वारे मां। आया। हरियो देवासी कियो रे मने काम हूपियोड़ो। अरे भाई। इता जीव मांय पड़िया। हाँ, हाँ। मने जीवणो कीकर वे? हाँ, हाँ। तो देखो संतों रो, भगत लोगों रो केरो काम वे। हाँ भाई। के वण हंसों रो कोई उद्धार करे और कोई बातों बणे। बणे सा बणे। अरे करावा ले जा भजन रे मासी बोलो पोखेवानी धणियों ने दू। ओ जी। ए करावा ले जा भजन रे ओ मासी बोलो, ओ करावा ले जा भजन रे मां। ओ जी। ए साधु करे भगवत ने वो याद मरे, साधु करे। अरे! धणियों ने याद। ओ जी। आए उल्टी गंगा कोई सिर पर चले, ओ राजी उल्टी गंगा कोई सिर पर चले। ओ आए आख धतूड़ा कोई अग्नि जले, ओ राज मारे आख धतूड़ा रे। ओ जी। कोई अग्नि जले, कीधा पाप तो काया रा धर्यो राजा, आए कीधा पाप तो रे, ए जी। काया रा धरे, हरसन वाणी कोई कोने हुण्यो राज, हरसन वाणी कोई कोने सुणे। बोले विष्णु भगवान की जय। तो संते विचार कर। अरे भाई। वो कराव भजनों में ले। ले भाई। भजन चालू करिया। अरे भाई। याद करूं भगवत थाने। जय जय। जमो जागण कोण करे। अरे भाई। जे जीवड़ा रा आधार आवे ने कृपा क्यों नी करे। अरे। ओ जमो कुण जगाई? अरे भाई। जागण सब बंद वे जाई। वाह भाई। जे ये जीव अमर नी वे। वे कोन। तो बापजी आपरी भक्ति कीकर रही? वाह भाई। तो संत बठे वाणी करे। अरे। और कोई जीवों रो आधार करे तो बेर बातां। बड़े से बड़े। आय हरियो बेजो, हरिचंद राज मोरे हरियो बेजो। भले, भले। ओ हरिचंद राज, ए जी। आ टवड़ी बेजो, तारा देवो नार बोलो टवड़ी बेजो। ओ तारा देना, ए जी। आए सर्प वेजो, ननरियो रे बाल मरे, सर्प वेजो, आरोई दो बाल। हे जी। ए, आ हवड़ी बेजो, अगिया देवो नारे बोलो, हवड़ी बेजो, आ ढाकी जान। ए जी। ए सुणो हामळो, सतियोरी रे वात मरे हणो हामळो, हरिचंद री बात। हे। 1 करोड़ पाप तो काया रो धरे हो राजा, मारे करोड़ पाप तो रे। ओ जी। बोले विष्णु भगवान की जय हो। तो संत केवे, वाह भाई। हरियो बेजो हरिचंद राव राज। टवड़ी है तारा दे नार। नार, नार। सर्प बेजो रोई दो बाल। बाल। आ हवड़ी है अगिया दे नार, अगिया री डाची। अरे भाई। ए करजो धोळा रो राज। राज। धोळागढ़ रे माई। अरे भाई। तो राम जी। अरे भाई। राजा आपरे राजपाट राज में आवे। अबे भाई। तो पहली कोई भाई जो तो कोई वोट नहीं होता। होता कोनी। जिनने गळा में माळा आवती वही राजा। राजा भाई। असती सिणगारे रावळ वो। अरे, अरे। अरे माळा गळा में पड़े। पड़े भाई। सत धर्म रे काज राजा हरिचंद राज करे। करे, करे। राजपाट। अरे भाई। आपरे संभाळे। हाँ, हाँ। तो भगवान विश्वामित्र जी ने कियो, लो भाई साहब। अरे भाई। अबे सत थोने लावणो है। लावणो भाई। तो कोई तो शहर रे मायने आवे। अबे भाई। और कोई आपरो रूप बदल करे तो कोई बात। बड़े से बड़े हुणाओ। ए वटे धरायो, सूरिया रे रूप मरे वटे धरायो रे। ए सूरिया रो रूप। ए पो भेळियो नवलखियो वाघ राजा रो पो भेळियो रे। भले, भले। ए जी। नवलखियो रे वाघ। ए हमें माळी आयो, वाघ रे वो माछ बोलो माळी आयो। ए बगेचे रे मां, हे। ए ऊंचा जंबा, नीचो रे ओ पेड़ बोलो ऊंचा खंबा। जय जय। निचोड़ा पेड़, ए। ए हुणो होमळो, हरिचंद री ओ वात मरे हुणो होमळो। ओ राजा री बात। ए। ए कीधा पाप तो काया रा धर्यो राजा, अबे करोड़ पाप तो रे। हे। बोले विष्णु भगवान की जय। तो विश्वामित्र जी आए। अरे भाई। धरियो है होरिये रो बेस। बेस। अब गया बागों में। अरे भाई। को भेळियो नवलखियो बाग। बाग। माली आयो बागों रे माय। आयो। ओ राजा। अरे भाई। अन्याय कर दियो। आहा। बाग रो सत्यानाश करियो के। करियो भाई। एरो एक हूर आयो है। अरे भाई। ऊंचा नीचा जम्मा ऊंचा पेड़। अरे भाई। करियो हे बाग रो नास। नास। अरजी मारी होमळो, तो सुणो नी महाराज कवात। अरे भाई। जिण टेम राजा वाह भाई। आपरी फौज ले आगती पागती हैंग के बगीचा रा दोळो घेरो लगायोड़ो। लगायो भाई। पण भाई, अरे! बात है के जन्ना धके वे ने वो हूर निकल गयो के। आहा। जन्नी जमीन तो जपत। अरे भाई। गांव रे बारे करणो। बस। ओ काम वेला। अरे भाई। विश्वामित्र जी विचार कीधो रे गरीबों ने क्यों मारो? अरे भाई। अब कोई बात पड़े देखो। पड़े। कोई राजा जावे हुरियारी रे लार मरे, राजा जावे हुरियारी लार। भले भले। कोई राजा हाले हुरियारी ओ लार मरे, राजा चाले हुरियारी लार। हे। अरे पराया वनवाजो मात राजा, पराया वनवाजो मात। हे जी। आए माथे पड़गी आधोड़ी ओ रात राजा, माथे पड़गी आधोड़ी रात। जय जय। ये जी। ए हुणो हमळो सतियां री ओ बात मारे, हुणो हमळो सतियां री बात। आए करोड़ पाप तो कीदोड़ा जरे, करोड़ पाप तो रे। हे कीदोड़ा धरे हरसन वाणी, कोई कोने सुणो राज हरसन वाणी रे। हे जी। बोले विष्णु भगवान की जय हो। तो भगता, अरे भाई। जिण टाइम राजा हूर री लार जावे, जबा भाई। क्योंकि घोड़ा रा पगों नीचे वे नहीं निकल गयो। अरे भाई। क्यों रेत में दुख दो? हाँ, हाँ। राजा हालिया वनवाजो मात। अरे, अरे। खूर तो नी मरे, पलट दूजो बेस करे। अरे भाई। खूर तो है तो ही नहीं। अरे भाई। विश्वामित्र जी दूजो रूप कर। अरे भाई। एक छोटी बच्ची ने बच्चो लेन आया। आया। ओ राजा, रात पड़ी हो, अठे विश्राम तो लियो। अरे भाई। पण थे कोई राजा हो। हाँ, हाँ। यारे माँ बाप नहीं है। अरे भाई। मरिया परा। वाह भाई। जको अणने फेरो देणो है। अरे भाई। मैं हूँ ब्राह्मण। हाँ, हाँ। दूजो काम तो आपे ही करूँ। वाह भाई। पण थने तो अठे अतले वो छोड़ावणो है। अरे भाई। अणने कोई दान पुण्य करणो है। करना भाई। वो आपरो ज काम है के। अरे भाई। राजा। अरे भाई। होचियो ठीक बात। हाँ भाई। तो हमें पहली सेर केता हवा हेर होनो। अरे भाई। दोन रे में लागे। लागे भाई। और राजा, तो के धरती परियोड़ो धन सब। अरे भाई। आपरो है। वाह भाई। दे दियो धरती परियो धन ब्राह्मण थारो। अरे भाई। पछे हवा हेर होनो बाकी रियो। रियो भाई। विश्वामित्र हाथे हालिया आया राज रे my. My. बोलो राजा दान पूरो करो, सुण लो म्हारी बात। बात तो बात। दान खजाना में घणो ही पड़ियो। अरे भाई। होना री कोई कमी नहीं। हाँ, हाँ। पण अठे वसन में फंस गया, धरती पड़ियो धन दियो रे बाद में तो रियो ही कोई। अरे भाई। राजा अठो तो दान नहीं देवीजे, वो तो माल है मारो है। है भाई। अबे तो थे दूजी जगह कठू लावे और राज छोड़े। अरे भाई। ने दान दो तो है। है भाई। बचना मार्या नर मर गया। अरे, अरे। ज्यूं ज्यूं बचनो तज दीना राज। राजा। जिणने बचन विचारिया, जिणरा सजिया काज। काजो काज। राजा वचन ने पकड़। अरे भाई। राणी ने राजा रोहित कंवर। आहा। राज रे मूं रवाने वे तो कोई बात। बड़ा भाई। राणी ने राजा रोहित कंवर। आहा। राज रे मूं रवाने वे तो कोई बात। बड़ा भाई। अरे सूरज तपिया कोई छेदे भाण राजा, आ सूरज तपिया रे। ओ जी। भले, भले। छेदे कोई भाण जिण पर हाले। अरे। सतिया री ओ नार बोलो जिण पर हाले सतिया री नार। हे। अरे धके चाले हरिचंद राव मोरे, धके चाले ओ हरिचंद राव। ए, ए, ए उणोला रे तो तारामती नार बोलोला रे आले, तारामती नार। ए, वणोला रे तो रोहित रे बाल बोलो, वणोला रे तो रोहित बाल। ए, बोले विष्णु भगवान। की जय हो। विश्वामित्र जी सूरज भगवान ने केड़ो तपे। अरे भाई। अबे तप नी खमीजे। वाह भाई। तो मोची रो रूप कर। अरे भाई। धके बैठ गया मोजरियो लेन। वाह। हरिश्चंद्र राजा ने के आप पेरो। अरे भाई। पइया आया कोई नी देणा, पेरो थे। तो के ना भाई, जठा तक ब्राह्मण रो दान देणो है, अरे भाई। वठा तक मैं पेरूं कोनी। पेरूं कोनी। लारे तारामती राणी आवे। अबे भाई। पेरने गया हरिश्चंद्र। अरे भाई। मोजरी पेरो नी तारा दे नार। नारो नार। वे पेरी तो 100 पेरी, मोरे देणो सवरी रो दान। दान। दान दिया रे बिना मैं मोजरियो कीकर पेरां? पेरूं कोनी। लारे हालता रोई दो बार। अरे भाई। रोहित कंवर लारे हाले। हाँ, हाँ। पेरने गया थोरा मायर बाप। अरे भाई। अबे थे ही पेरो तो ठीक। अरे भाई। मोरे देणो सवरी रो दान। अरे, अरे। मैं नी पेरूं बाळा री आन। आन। मैं नी पेरूं कंठी री आन। अरे भाई। तो आगे। वाह भाई। कंदोई वन में बैठ परा। हाँ, हाँ। अब कोई केवे। वाह भाई। ए लाडू जीमो हरिचंद राव, मोरे लाडू जीमो, ओ हरिचंद राव। ओ लाडू जीमो हरिचंद राज, मोरे लाडू जीमो, ओ हरिचंद राज। ए लारे आवे तारा देवो नार, बोलो लारे आवे तारा दे नार। ए लाडू जीमो तारा दे नार राणी, ए लाडू जीमो तारा दे नार। ओ जीमण गया, ओ हरिचंद राज, मारे जीमण गया हरिचंद राज। ए हुणो हांभळो सतियों री बात मारे, सुणो सांभळो। अरे, अरे। ओ राजा री बात। बोल विष्णु भगवान की जय हो। भाई लाडू कन्ने भावे? अरे भाई। मैं तो कोनी जीमूं। आहा। माळा री ओण। ओण। मारे देणो सवरी रो दान। दान। राजा हरिचंद। अरे भाई। राणी तारामती, रोहित कंवर। आहा। कोई जाय ने अठोरे में बड़िए ढूके। अरे भाई। गऊ बड़ीजे कटीजे रिया। वाह भाई। कदी बाड़िया वे गऊड़ों रा झाड़। झाड़। राणी रो हाथ कटी जाए। अरे भाई। और जतरे विश्वामित्र जी आय ने के, लो भाई फुर्ती करो। हाँ, हाँ। हवा हेर होनो पूरो करो। अरे भाई। तो आगे कोई बात बणे? बणे सा बणे। बोले विष्णु भगवान की जय। तो राजा होच्यो रे, हमें कोई दान तो पूरो कीकर करणो है? अरे भाई। आपां ने विकणो पड़ी। अरे भाई। तो ये दारा नगर रे सौवटे जाए। एन हाट मंडे भाई। हाट मोड़े बोली लगावे भाई। अरे भाई। कोई व्यापारी है मोने लेवा वाला? हाँ, हाँ। एक तो राजा, अरे भाई। एक रानी, हाँ और भाई। कंवर सा, तीनों ही बिके है। बिके भाई। तो कोई कहवे? छोड़ दे थे। अणी धारा रे नगर वाला सौवटे रे, राजा हरीश ने मोड़ियो ये हाट लेवा वाला रे। ओ राजा हरीश ने मोड़ियो हाट लेवा वाला रे। अरे जतरे कलवो हरिजन आवियो रे, आए राजा करो फरियाद मारो मोल देवण वाला। अरे बाणियो तो बेचे खारग खोपड़ा मो। अरे भाई। आए हरिचन बिकियोड़ा जाय, ओ लेवण वाला रे। अरे राजा बिकिया सोना अधेर में रे। राजा पोखरो थारी राणी रो मोल लेवा वाला रे। आए मालणियो तो वेसे मूला मोगरी रे। भले भले। यो मालणियो तो बेसे मूला मोगरी रे। हरीश ने बेसे घर नार लेवा वाला रे। अने राम जी देवा रे जितरा देवजो रे। मारे देणो सबरी रो दान लेवण वाला। आए राणी सा तो विकिया सोना अधेर में रे। राणी विकिया वेसिया रे द्वार लेवण वाला। अरे जतरे संदोबा माली आविया रे, ए जतरे लालो बा माली आविया रे। खासा भेळा हुआ। अरे भाई। आए करो थारे कंवर रो मोल देवा वाला रे। अरे रोहित विक्यो सोना पाव में रे, आए पूरो करियो ब्राह्मण रो दान, ओ लेवण वाला वो। अरे धन धन हरीश ने राज देवण वाला रे। आए सत ने धर्मिया वाले आ कारणे रे। अरे, अरे। ए तो सती बिकिया हाटो यार लेवण वाला रे। अरे सती बिटिया हाथ हुईया, ओ लेवण वाला। बोले विष्णु भगवान की जय। तीनों जीव बिक गया। बिक्या भाई। कलवा हरिचंद रे द्वार राजा बिक्या। अरे भाई। बेसिया रे अठे राणी। वाह भाई। संदोबा माली रे अठे कंवर बिक्या। बिक्या भाई। 1.25 सेर ही सोनो पूरो करियो। करिया भाई। अब ठिकाणे पड़ गया। अरे भाई। विचार कीधो विश्वामित्र रे, हमें कीकर करां? हाँ, हाँ। अबे अठीने सुबह री टेम वे वगेसर में फूल तोड़वा ने रोहित कंवर जाए। जावे भाई। अब सर्प रो रूप धर, अरे भाई। डाली रे माथे बैठे है। बैठे भाई। डस गया कंवर रे ओझा। अरे, अरे। टाबरिया दौड़ पहुंचिया, सुण तारामती बात। थारे बच्चा रे सर्प चुभ गयो है। अरे भाई। बगीचा में पड़िया। हाँ, हाँ। बेसिया कने घणा मुश्किल छूटी ले। वाह भाई। भगवान वांरी तो लाज राखे। राखे भाई। भले ही वे विकिया पण ओळा दोळी अग्नि बळे। बळे भाई। सीर रे हाथ लगावे तो वो प्रतिपलडो वेणो पड़े। पड़े भाई। बे तो सती जीव हा। अरे भाई। राणी उठूं आधी रात रा निकले। निकले भाई। अब कठे तो बगीचो, कठे मचाण है, कठे कोई। अरे भाई। पण भगवान कोई मिलावे, फिर कोई बात। अरे भाई। राणी आया बगीचा रे मांय बोलो, राणी आया। भले, भले। ए बगीचा रे मांय। आए कुबद कमाई, काळो रे वो नाग मरे, कुबद कमाई। अरे, अरे। काळो रे नाग। थे तो परा जावता, धोळा रे वो माची कंवरा परा जावता, ए धोळा गढ़ी मां। अरे थाने देती चंदन रो दाग बेटा, थाने देती ओ चंदन रो दाग। अरे हुणो हांभळो, पतियों री बात मरे, हुणो हांभळो हरिचंद री बात। अरे कोढ़ पाप तो काया रा जरे हो मारे, कीधा पाप तो खेड़ली रा जरे। बोले विष्णु भगवान की जय। राणी बगेसर में पहुंचे। पहुंचा भाई। कुबद कमाई कालोड़े नाग। अरे भाई। ए बेटा, भले ही जावता धवला रे मां। माया। धवलागढ़ में थे अगर मरिया वेता। अरे भाई। तो थोने संदन नो दाग मिलतो। मिलता भाई। खीम खापरा कपड़ा लाती करती घणो राखोड़। अरे भाई। लाख जोनिया लार में थोरे छुड़े लो मारी बात। बात। आ माथे आधी रात। अरे भाई। कंवर ने लेन रवाने भए। अरे भाई। इंद्रमा गाजे रियो। अरे भाई। बिजलियो चमाचम करे। आहा। रात माथे। अरे भाई। तो हरिचंद राजा ने पाणी भरवा ने मेलिया तो माटो फोड़ दियो। ए गंगा री तीर माथे। उणे घरवाली के अणने यूं मत करो, ए तो मसोण माथे ठीक है। ठीक है भाई। रुखवाळो राखी। ए टको लाई। सोना रो टको लिया मना जलावा नी दे। अरे भाई। ओ काम करनो है। आहा। तो राजा मसंद में पोरो लगावे। लगावे भाई, रात्रि समय। रात्रि समय कोई भी मुर्दो आवे। अरे भाई। लाश आवे तो वने जलावणी तो होने रो टक्को। ए लेवड़ा भाई। बिजली रा पलका थी मसोण घाट माथे पहुंचे। अरे भाई। देर कोई बातों। बड़े से बड़े, हुणो तो। अरे, अरे। वाह भाई। अरे राणी पूगा समसण घाट में रे वो, राणी पूगा। अरे भले। समसण घाट। ओ जी। ए राणी पूगा समसण घाट बोलो, राणी पूगा समसण घाट। ओ जी। ए सुण जा मारी ओ राजा री रे बात बोलो, सुणो सुणो राजा री बात। ओ जी। अरे माथे या तो अंधारियो रात बोलो, माथे कोई वा मेड़ुड़ी रात। ए हुणो हांभळो सतियां री बात जग में, आ हुणो हांभळो रे। सतियां री बात, सीधा बाप तो काया रा घरे ओ मोरे, आए सीधा बाप तो रे। बोले विष्णु भगवान की जय। राजा हरिश्चंद्र के, ए भाई। माथे अंधारी रात। अरे भाई। तू तिरिया री जात। आहा। कुण है भाई? अरे भाई। आ मसोण है ते। आहा। राजा हरिचंद जारे घरे तारामती नर नारा। कंवर रे सरप चुभ्यो मने कुण उतारे पार। अरे भाई। राजा हरिश्चंद्र कियो ठीक। आहा। तो भाई अठे तो आ बात है, कोई होने रो टक्को दे। अरे भाई। बोई। अरे भाई। कंवर ने जलावे। बस। थां कने होने रो टक्को वे तो लाव। बस। हे राजा। अरे भाई। कंवर आपरो ही है। अरे भाई। राणी मैं सत हार नी लूं। बस। एक बात कर। अरे भाई। अण थारे दोतों में होने री सुको है। अरे भाई। ये दोत पाड़ ले। अरे भाई। टक्को पूरो कर। अरे भाई। तो जलावा दूं के। बस। फिर आगे कोई बात बने देखो। बड़े से बड़े हुणो थे। ए राणी पाड़े मुखड़े रा वो दांत बोलो, राणी पाड़े मुखड़े रा दांत। आए टको दे दे तारा दे नार, मने टको दे दे तारा दे नार। हाँ भाई, ये रिकॉर्डिंग हो रही है हुंडा स्टूडियो जोधपुर। गावे भाई ब्रह्माराम जी जाट, इनमें ढोलक बजाई राजू, तबले। तबले माथे नरेंद्र जी राजपुरोहित, खंजरी बजावे बाबू भाई और भाणू। साड़ी फारो तारा देवना रे, बोलो साड़ी फारो तारा देना। आ हुणो होमळो सतियों री ओ बात मरे, हुणो होमळो भगतों री बात। एक करोड़ पाप तो कीधो राजने, बोलो करोड़ पाप तो कियोड़ा जरे। हरसन बाणी कोई कोनी सुण्यो, बोलो हरसन बाणी कोई कोनी सुणे। बोले विष्णु भगवान की जय हो। तो भक्तों, अरे भाई। मुंडे रा दोत पाड़िया। अरे भाई। छुको काढ़ी तोई टक्को पूरो नी वे। होयो कोनी। साड़ी राणी फाड़ दे। अरे भाई। अरे दा टक्को पूरो करिया। आप। जे कंवर जलावा दूं, सुण राजा री ये बात। बात, बात। टक्को पूरो वे गयो। वाह भाई। अठीने लकड़ियों खरके। अरे भाई। और अठीने इंद्रमा ने के केड़ो भरे देखां। हाँ, हाँ। इंद्र भगवान आवीने खड़ो वे। हाँ भाई। रोणी ने कहे, जा एक वो मंदिर है खोदोड़ो, अठे जाने बैठ जा। अरे भाई। और इंद्र भगवान वरे। अरे भाई। रति भजो वे भी फेर कोई बात बणे देखो। बणे से बणे, हुणो थे। आए इंद्र बरसे, आए मूसलाधार, बोलो इंद्र बरसे वो जी रे। भले, भले। ए मूसल वो धार, आ इंद्र बरसे मूसल री ओ धार, राजा इंद्र बरसे ए मूसल री धार। आए अधबळिया ने आ कीकर जळे हो राजा, अधबळियोड़ो आ कीकर जळे। बोले विष्णु भगवान की जय हो। अधबळियो कंवर वेगो। वेगो भाई। विश्वामित्र जी गांव में फरिया फरिया के एक डाकण बैठी जका छोरा खावे। अरे भाई। कठे? के मिंदर में। हाँ, हाँ। गांव वाला है हलमो करने आवे रे अठे। अबे भाई। मसोणे वे भी सके। अरे भाई। अधबळियोड़ो बाळ घने। हाँ, हाँ। अठीने दोत पड़ियो रा खून निकले। अरे भाई। जिन जगह राजा हरिश्चंद्र ने कुरणावे, हे भगवान। अरे भाई। अबे जीवन में कोई सार नहीं है। नहीं है। तो उन टाइम राजा है। अरे भाई। वो खड़ग लेने कोई रानी रे माथे कोप करे। अरे भाई। ओ राजा ली तो तलवारो हाथ मारे, राजा ली वे। भले, भले। तलवारो हाथ। बोलो राजा ली देव हमारे वठे पधारे। कोई विष्णु देव, हे। आए झेली झेली तलवार रे हाथ, बोलो झेली झेली तलवार यार। ए कीधा पाप तो काया रा जरे हो राज, कीधा पाप तो शरीर रा जरे। बोले विष्णु भगवान की जय हो। तारामती रो सिर काटवा रे वास्ते तलवार ले राजा। ले भाई। उण टाइम भगवान आवने खड़ा वे, ए राजा। अरे भाई। करे कोई? बस। घणो ही थारो सत लियो। लियो भाई। पण सत नी हारियो। अरे भाई। सत्यवादी राजा हरिचंद वो तारामती नार। नार। रोए दन अमर बणावे, कर गया बेड़ो पार। पारो, पारो। ले राजा, अयोध्या नगरी रो राज ले ले। ले ले भाई। राजपाट धन कोई करूं, ओ अमर पद मी परमेश्वर जाण। जाणे। मोक्ष पद दे दो धणी पधार्या आपो आप। अरे भाई। आए सुनो राजा, भगवत री ओ बात मरे, सुनो राजा, ओ राजा, भगवत री बात। ए विश्वामित्र, ए झेलो श्राप बोलो, ओ विश्वामित्र रे। आए झेल श्राप, ए कुल झगड़ा में, घीसू रो बेस थारे कुल झगड़ा में, घीसू रो बेस। ए सुनो हामळो, सतिया री बात बोलो, सुनो हामळो, सतिया री बात। 1 करोड़ पाप तो काया रा जरे मारे, करोड़ पाप तो कीधोड़ा जरे। काया रा जरे अर्चन वाली, कोई कोनी सुणे ओ राज अर्चन वाली, कोई कोनी सुणे। बोले विष्णु भगवान की जय हो। जिण टाइम राजा ने के, राजा, अरे भाई। जो सइजे जको मांग। आहा। भाई बहुत ही दुख दीधो, एड़ो कोई सती अण धरती रे माथे सत नी झेले। झेले भाई। विश्वामित्र जी ने कियो, मैं अतरो थोड़ो ही कियो तो अगर तू यूं कर दे। अरे भाई। धन्यवाद है राजा हरिचंद ने। आहा। दाता, अयोध्या नगरी राज ने कोई करे, मने तो एक अखी अमर मोक्ष पद दे दो। अरे भाई। सो मारो बेड़ो पार है। अरे भाई। अरसन वाणी कान सुणे। सुणे भाई। कीधोड़ा पाप काया रा झरे। अरे भाई। जलम जलम रा फेरा टळे। टळे, टळे। जन्मो हरिसन राजा, धन सतिया घरी नार, मेळो मणि जमराज, आए मेळो थोरो बैकुंठे, आए मेळो थोरो यमरापुरी। आए 9 रे करोड़ लेने आ है दी छड़नो, 9 रे करोड़ लेने है दे छड़नो। आ से दे सरने जाय हरिसन राजा वो, से दे सरने जाय हरिसन राजा वो। आए 9 रे करोड़ भगत संग में लिया, राजा सरंग सिधाए हरिसन राजा वो। धन धन तारामती नार हरिसन राजा। अरे धन धन हरिसन राज हरंगा जावे वो। हरंगा में हो मेळा थारा संत करेवा। करे आरती तारामती नार हरिसन राजा वो। करे आरती तारामती नार हरिसन राजा। ढोल नगाड़ा नौबत बाजे, झालर री ओ झिणकार हरिसन राजा वो। हो मेळा सुरगा रे माय हरिसन राजा रे। थारा समेळा सुरगा रे माय हरिसन राजा। ऊपरी डमरोले होवे आरती, ऊपरी डमरोले होवे आरती। झीणी झीणी उड़े वो गुलाल, हरिसन राजा रे। वातो वणा सुरगपुरी रे माय, हरिसन राजा रे। राजा हरिसन रानी तारा दे। अरे लारे रोहित कंवर आप हरिसन राजा। तेरा धरती पर राजा हुआ ने होवसी, जारो अमर कर गया नाम हरिसन राजा।